ही घर आहे हज़रत अली रहमतुल्लाह अलैहि ऐं हज़रत बीबी फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा जो। ही घर मदीने में मौजूद आहे। हिक रवायत जे मुताबिक चवनि था त मदीना हिजरत करण खां पोइ ही घर तैमीर कयो वियो ऐं ॿी रवायत मुताबिक चवनि था त ही घर हज़रत अली जे खानदान जे ॿारनि मां हिक ॿार जो हो जंहिं जो नालो बि हज़रत अली हो। पर हिक ॻाल्हि जंहिं ते घणो यकीन रखियो वञे थो त ही घर हज़रत अली रहमतुल्लाह अलैहि जो ई आहे। हिन घर जे भरिसां हिकु खूह आहे जंहिं मां हू पाणी भरींदा हुआ।